जय जय महालक्ष्मी जगत जननी। जय जय महालक्ष्मी विष्णुका घरणी। जय जय महालक्ष्मी दुख विनाशिनी। जय जय महालक्ष्मी संसार पालिनी। जय जय महालक्ष्मी पद्मनिवासिनी। जय जय महालक्ष्मी विष्णु पाटराणी। जय जय महालक्ष्मी अति दयावती। तुम्भ पाद पंकजरे रहु मोर मती। अति दुखरे पड़िण डाकुअछि मोहि। किंचिते सुदया मते कर महामाई। विपद भंजनी तोर नाम अटे जेणु। विपदरे पड़ी मुहि डाकुअछि तेणु। न जानई तोर भक्ति अति मूढ़मती। कर जोड़ी करुअछि तोते मुहि स्तुति। तोर नाम अछि जेते के कहि पारिब। ब्रह्मा नारदंकु जाहा अटई दुर्लभ। संक्षेपित हर नाम करुछि गायन। जगत जननी मोते हुआ सुप्रसन्न। प्रथमे तो नाम लक्ष्मी कमलादितीये। तृतीये नाम तो पद्मा चतुर्थे हरिप्रिये। पंचमे दारिद्र्य भंजनी तोर नाम ख्यात। षष्ठरे विमला अटु तू ही जगन्मात। सप्तमे जगमोहिनी चंचला अष्टमे। नवमे जानकी रमा नाम तो दशमे। ए दश नाम को प्रतिदिन जे स्मरई। दारिद्र्य व्यथा तार लेसे न रहई। तो नाम जपिले दरिद्रता हुए दूर। धन संपदरे पूर्ण होई भंडार। तोर नाम धरी जेहु वाणिज्य करई। बहु अर्थ लाभ तार निश्चय होई। जगत जननी तू कमला नाम बहु। जेतते भक्ति रे डाके ताहा घरे थाऊ। जाहा को सुदया करू से हुए धनाढ्य। नारी शिरोमणि नाही तोठारु के बड़। किटु ब्रह्म जाए समस्तंकु देउ पड़ी। तो नाम चिंतिले दुख कष्ट जाए छाड़ी। तोर द्रोही मानंकु मागो अन्न न मिलई। जेते अरजिले पेट केबे न पुरई। तोहर चरित कर्ण देई जे सुनई।
କିୟ ବା ଭକତି ଭାବେ ମନରେ ଗୁଣଇ। ତାହାର ଦରିଦ୍ରପଣ ଯାଏ ଦୂର ହୋଇ, ସର୍ବଦା ପ୍ରସନ୍ନ ତାକୁ ହେଉ ମହାମାଇ। ଏଣୁ ତୋ ଚରଣେ ମାଗୋ କରୁଛି ବିନତି, ଦୟା କରି ମାଗୋ ଫେଡ଼ ଏ ଘୋର ବିପତ୍ତି। କିଞ୍ଚିତରେ ନେତ୍ର ଢାଳି ଚାହିଁ ଦିଅ ମୋତେ, ମୋହି ଅରକ୍ଷିତ ଜନ ଆଶ୍ରା କଲି ତୋତେ। ଯେତେବେଳେ ଯାହା ମାଗୋ କରୁଥିବି ଇଚ୍ଛା, ଜଗତ ଜନନୀ ପୂର୍ଣ୍ଣ କର ମନୋବାଞ୍ଛା। ମୋ ପ୍ରତି କରୁଣା ଯେବେ ନ କରିବୁ ତୁହି, ଭବସାଗରେ ଭାସିବି ସିନା ଧନ୍ଦି ହୋଇ। ତୁହି ନ ଫେଡ଼ିଲେ ଦୁଃଖ ଆନ କେ ଫେଡ଼ିବ, ଦାସ ନାଶ ଗଲେ ନିନ୍ଦା ତୋହର ହୋଇବ। ତୁହି ମୋର ମାତା ପିତା, ତୁ ଇଷ୍ଟ ଦେବତା, ତୁହି ମୋର ଭାଇ ବନ୍ଧୁ, ତୁ ରକ୍ଷା କରତା। ତୋର ପାଦ ବିନୁ ମୋର ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ, ବିପଦ ଭଞ୍ଜନୀ ମାଗୋ ମୋତେ କର ତ୍ରାହି। ବିପଦ ଭଞ୍ଜନୀ ମାଗୋ ମୋତେ କର ତ୍ରାହି, ବିପଦ ଭଞ୍ଜନୀ ମାଗୋ ମୋତେ କର ତ୍ରାହି। ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତିଙ୍କର ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ସ୍ତୁତି। ମର୍ତ୍ତ୍ୟଦେବ ଲୋକ ପୁଣି ପାତାଳପୁରରୁ, ନିମନ୍ତ୍ରିତ ଅତିଥି ଯେ ଦୂର ଦୂରରୁ। ସମସ୍ତେ ଆସିଲେ ଜାଣି ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି, ବ୍ରହ୍ମା ଯେ ଆସିଲେ ନାହିଁ ଛାଡ଼ି ଯେ ଜଗତି। ଉଚ୍ଛନ୍ନ ହୋଇଲା ମନ ବସିଲେ ସେ ଧ୍ୟାନ, ଧାତାଙ୍କୁ ସୁମରି ତହୁଁ କଲେ ସ୍ତୁତି ଗାନ। ନମସ୍ତେ ନମସ୍ତେ ବିଶ୍ୱ ସ୍ରଷ୍ଟା ଜଗତର, ଜଗତ କାରଣ ତୁମ୍ଭେ ଆହେ ବେଦ ବର। ବିଷ୍ଣୁ ବିଷ୍ଣୁ ସେ ଯେ ପରମ ବ୍ରହ୍ମ ହରି, ସର୍ବାଗ୍ରେ ଜନମ ଦେଲେ ଆହେ ମୁଖ ଚାରି। ସଂସାର ଭିଆଣ କର ଆଦେଶ କରିଲେ, ଜଗତ ଜୀବ ହୋଇବେ ତୁମକୁ ବୋଇଲେ। ଅଶେଷ ମହିମା ତବ ତାଙ୍କ ଜଗ କରତା, ଜନମ କରିଲେ ତବ ଜଗତ ବିଧାତା। ତୁମ୍ଭ କଳେବରୁ ଦେଖ ବ୍ରହ୍ମ ପରକାଶ, ଦେବଙ୍କ ଦେବତା ତୁମ୍ଭେ ଆଦ୍ୟର ପୁରୁଷ। ଚରାଚର ନିମନ୍ତ୍ରିତ ଆଗମନ ହେଲେ, ଋଷିମାନଙ୍କ ସହିତ ଆପେ ବିଜେ କଲେ। ସମ୍ପନ୍ନ ହେବ ଯେ ଯଜ୍ଞ କୁରୂପା ହୋଇଲେ, ଏମନ୍ତସ୍ତବ ଯେ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି କଲେ। ଶୂନ୍ୟରୁ ବେଦ ବର ଯେ ଆଜ୍ଞା ଯେ ପ୍ରଦାନ, କରିଲେ ଦକ୍ଷଙ୍କ ଲାଗି ଚତୁର୍ମୁଖ ବ୍ରହ୍ମ। ଋଷିଗଣମାନଙ୍କୁ ମୁଁ ନିଜ ସାଥେ ନେଇ, ଅବିଳମ୍ବେ ଯଜ୍ଞ ସ୍ଥାନେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇ। ସେପାଇଁ ଶୋଚନା ତୁମ୍ଭେ କର ନାହିଁ ଆଉ, ଯଜ୍ଞ ସମାପନ ନିଶ୍ଚୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ। ଦେବୀଙ୍କ ମୁଖକୁ ଚାହିଁ ହସିଣ କହିଲେ, ଏଥିପରେ କିସ ହେଲା ଶୁଣ ପ୍ରିୟା ମୋରେ।
ମରାଳ ବାହନ ଧରି ବ୍ରହ୍ମା ବେଦ ବର, ମିଳିଲେ ଯଜ୍ଞ ସ୍ଥାନରେ ହୋଇ ତତ୍ପର। ବ୍ରହ୍ମାଗଣ ସାଥେ ତାଙ୍କ କଲେ ଆଗମନ, ସ୍ମରଣେ ଆସିଲେ ତହୁଁ ଋଷି ଆନ ଆନ। ପୁତ୍ର ମୋର ଅଭିଳାଷେ ଯଜ୍ଞ ଅନୁଷ୍ଠାନ, ପ୍ରଭାବତୀପୁର ଠାରେ କରେ ଆୟୋଜନ। ଚତୁର୍ଦ୍ଦଶ ପୁରବାସୀ ଆନନ୍ଦେ ଆସିଲେ, ଆପଣମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ନିମନ୍ତ୍ରଣ କଲେ। ମୋତେ ଚଳାଇଲେ ଦକ୍ଷ ସ୍ତବ ସ୍ତୁତି କରି, ଚାଲ ସର୍ବେ ଋଷି ଗଣ ବିଳମ୍ବନ କରି। ଯଜ୍ଞ କର୍ମ ଯଥା ଭାବେ ସମାପନ କରି, ଦକ୍ଷଙ୍କ ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ ଯେପରି। ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଆଦେଶ ଜାଣି ଋଷି ଗଣ ମେଳ, ଗମନ କରିଲେ ସର୍ବ ନକରି ଉଛୁର। ନାରଦ କଶ୍ୟପ ଅଗସ୍ତ୍ୟ ସନକ ଯେ ଶୁକ, ସନକ ଯେ ସନାତନ ଆହୁରି ଅନେକ। ମାର୍କଣ୍ଡ ପୁଲସ୍ତ୍ୟ ଋଷି ସତ୍ୟାନନ୍ଦ ଜାଣ, କପିଳ ଦୁର୍ବାସା ପୁଣି ଦୁର୍ବାସା ହୋ ପୁଣ। ଗୋମତ ଆବର ଋଷି ସେ ବୈଶମ୍ପାୟନ, ଶୁକଦେବ କର୍ତ୍ତିକା ସେ ବିରାଣ୍ଡକ ମୁନି। ବଶିଷ୍ଠ ଓ ଶୁକଦେବ ମହର୍ଷି ଏ ସନ, ଜନକ ରାଜର୍ଷି ଜାଣ ମୈତ୍ରେୟ ସୁଜ୍ଞାନ। ପଞ୍ଚଶିଖ ତପଶାଳୀ ଅନନ୍ତ ଯେ ମୁନି, ବାଲ୍ମୀକ ଗୌତମ ବାଲ୍ମୀକ ମୁନି। ଯଜୁର୍ବେଦୀ ନିରଞ୍ଜନ ପରାଶର ଜାଣି, ଗାର୍ଗ ଋଷି ପରାଶର ବିଶ୍ରବା ଯେ ତପି। ମରିଚି ମନ୍ଦ ଋଷି ସେ ଦ୍ୱୈପାୟନ ଡାକି, ମରିଚି ଓ ମନ୍ଦ ଋଷି ଲୋମଶ ମୁଦ୍ଗଲ। ଅତି ମଦ କର୍ଣ୍ଣ ପୁଣି ଋଷି ସନକ ନନ୍ଦନ, ତାରକ ତପସ୍ୱୀ ଅନରଣ୍ୟ ମହାମୁନି। ବରହ ମନ୍ଦର ଋଷି ଆଦିକ ଚ୍ୟବନ, ରୋମାଞ୍ଚ ରମ୍ୟକ ଭୃଗୁ ଶୁକ୍ର ତପଚାରୀ। ସୁମନ୍ତକ ଯମଦଗ୍ନି ତପ କାମ ପୁଣି, ଅଙ୍ଗିରା କାଳ ବଭଗ୍ନ କୃତାନ୍ତ ଯେ ଅନ୍ତ। ନାରାୟଣ ଜୈମିନି ଋଷି ଯେ ସମସ୍ତ, ମହାମୁନି କୃପା ଜଳ ମହର୍ଷି ଅଗସ୍ତ୍ୟ। ସତ୍ୟାନନ୍ଦ ଦେବାଚାର୍ଯ୍ୟ ଗାର୍ଗ୍ୟ ମହାତପୀ, ଦେବାଙ୍ଗ ରତ୍ନାଙ୍ଗ ଦେବର୍ଷି ଯେ ବ୍ରହ୍ମର୍ଷି। ଶିଷ୍ୟବର୍ଗ ତପୋବନ କେତେ ଯେ ରାଜର୍ଷି, ଯେଝା ଯେଝା ବାହନରେ ଗମନ କରିଲେ। ମନ୍ତ୍ର ଜାନେ ମହାଶୂନ୍ୟେ ଆସି ଯଜ୍ଞ ସ୍ଥଳେ, ଦକ୍ଷ ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ଯଜ୍ଞ ସ୍ଥଳରେ ମିଳନ। କମଳ ଆସନେ ପୁଣି କେହୁ କରି ଧ୍ୟାନ, ନିରାଶର ଆସନରେ କାଷ୍ଠର ଆସନେ। ଆକାଶରେ ଶୋଭା ଦିଶେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ କିରଣେ, ଅନନ୍ତ ଆକାଶ ମାର୍ଗେ ଗମନ ଏପରି। ଋଷିଗଣ ଗମିଲେ ଶୁଭେ ଯଜ୍ଞସ୍ଥଳୀ, ସେଥି ମଧ୍ୟୁ ନିରାକୁଳ ଗୋତ୍ରୀ ପରଂ ବ୍ରହ୍ମ। ବ୍ରହ୍ମାନନ୍ଦ ସାଧନରେ କେହୁ ସାଧ୍ୟ ପୂର୍ଣ୍ଣ, କଷାୟ ବସନ ପରିଧାନ କୌପିନି। ଧାରଣ କରି ଆସନ୍ତି କେତେ ମହାଜ୍ଞାନୀ, ପରମ ସନ୍ନ୍ୟାସୀ ବେଶ ଧାରି ସର୍ବ। ଶୁକ୍ଲବାସ ପରିଧାନ ହରିଦ୍ରାର ରଙ୍ଗ, ପହରଣକାର ବସ୍ତ୍ର ବଳକ ଧାରଣ। ରୁଦ୍ରାକ୍ଷ ମାଳ ଲମ୍ବିଛି ବିଭୂତି ଭୂଷଣ, ତମ୍ବାକାଶଟାକାର ପୁଣି ସୂର୍ଯ୍ୟ ସେନା। ତ୍ରିଦଣ୍ଡିତ କମଣ୍ଡଳୁକାର ଅଟେ ବାନା,
કૃષ્ણાજીનો કંબળ જે કૃષ્ણાજીનો છાલ, ચુમુટા કહાર હસ્તે આબર ત્રિશૂળ, કેહી જે બેણુ બાળીકી ધરીણ આસંતી, વાદ્ય હડપા કહાર હસ્તરે ધરંતી, આશાવાડી પ્રખ્યણી જે ખેપણ કુકેઈ, શ્રુભ સૂચક કુશ છી ગળુ હસ્તે થાઈ, વેદ પુરાણ હસ્તરે તંભા પાત્ર પૂણી, સુભાષ કુસુમ મંત્ર પોથી સર્વ જાણી, વિષ્ણુ શિળાકાર હસ્તે સુબર્ણ ખટુળી, કેહુ મુનિ આસી છંતી હસ્તે અગ્નિ જાળી, જબધાન ઘૃત રાશિ તંડુળ વગુઆ, કુસુમ શ્રીફળ કુશ હોમ દ્રવ્ય જાહા, હોમ સંસમાન સંગે સંગરે આણંતી, વિષ્ણુ ગણપતિ દેવ શ્રી ચંડી શ્રીપતિ, ઉપમા કી બાજે દેબા વામન વરુણ, બહુ ઋષિ સંગે ધરી હેલે આગમન, સ્કંધરે સમસ્તે પુણી ઉપવિત થાય, ઉત્તરીય કેળે શોભા સ્કંધે ઉત્તરીએ, રુદ્ર કઢી કરને શોભા પુષ્પ જે જટારે, લંબિત સુશ્રુ પડી છી કહાર ઉપરે, અંગુળી રે કુશ પટુ શોભા અનુપમ, દેખ દ્વાદશ રચિતા ષડ મુદ્રા ચિહ્ન, વિધાતાંક ચતુર પાર્શ્વે બેડી રહી છંતી, ભેદી શૂન્ય મંડળ કુગમન કરંતી, ભુવન કંપુછી દેખ સર્વ મુખે ધ્વનિ, સામર્થ બજે જજુરુક વેદ જાણી, ઓંકાર પ્રણવ ધ્વનિ ઋષિંક મુખરુ, પુરાણ શાસ્ત્ર પઠન કાહારી કંઠરુ, ચંડી પાઠ ગીતા પાઠ ગગન કંપઈ, સ્તોત્ર પાઠ મંત્ર પાઠ જજ્ઞ ઉછુળઈ, વ્યાકરણ સંહિતા કુકે કરે ગાયન, નૃસિંહ કવચ પાઠ ભજન કીર્તન, જંત્ર તંત્ર પાઠ કેહુ કેહુ ભાષા થઈ, શ્રીહરિ લીલા કીર્તન સ્થાન કંપુ થાઈ, દસ અવતાર જાણ કરંતી ગાયન, જપ તપ વિધિ માન સર્વ કથા માન, કેન્દુ મુનિ મૌન વ્રત કરી થાંતી જાણ, ચિત્ત દેઈ પદે સેહી સ્વયં પરમ બ્રહ્મ, મુખે ઉચ્ચારણ કરે શિવંક નામકુ, ધ્યાયંતી અંતરે દેખ જે મહામંત્રકુ, બ્રહ્મરંદ્રે કરે જપ સપતાંગે કેહી, મધુર નામ પ્રેમ રે મદ મત હોઈ, હરિ હરિ મહાધ્વનિ મુખ રે ગાયન, હરિનામ ભાસુ થાય ગગન પવન, કેહી કેહી ભક્તિ રે મહર્ષિ ગાયન, મણિમાં ડાકે ભેદે પૃથ્વી જાન, વિંચઈ આનંદ રે કે સુગંધ કુસુમ, વિધાતાંક ગમન રે દિશે મનોરમ, બાર છત્ર સહસ્રેક પાટ છત્ર લખ્ય, તરા સજે શિખા પૂછ સુવર્ણ ઝલક, દિલખ્ય ચામર દેખ ચોપાસે પડી છી, કોટીએ ફૂલ છત્રી જે સજા હોઈ અછી, કરીલે સાધન સેહી જ્ઞાન ઉપદેશ, કુકૌલુક પુણી જ્ઞાન જે પ્રકાશ, નારણ મારણ જાણ કારેડી માખડા, છત્તીસ વિદ્યા રે કલે જે તે કરચના, આચાર વિચાર નાના ચરણ માન,
ଗୌରବେ କରିଲେ ସେ ସମସ୍ତ ବିଧାନ। कर्म धर्म बेसाचार तही कुलाचार। आराधना संगे पुणी कले कविचार। वाणिज्य व्यवस्था संग अतिथि सत्कार। दया क्षमा दान धर्म कर्म मानकर। नाना भेद पुर मान नाना चरण। दक्ष वीर कले जान एथिरे भियान। प्राणीर भल मंद को जगतर हिते। मुक्तिर पथ को नेई ध्यानर सहिते। अखिल परम धन ब्रह्मांडर नाथ। विधाता पुरुष नामे जगतरे ख्यात। सुख सौभाग्य को नेई दक्ष जे चिंतन्ति। जगत जीवन पाई तप आचरन्ति। गुणरे अपूर्व सेहु सर्वगुणाधार। सकल जीवन अग्रे तांक अधिकार। 14 ब्रह्मांड जान मणि माटी सेही। गुण बखाणी बा शक्ति मोर बा काहीं। इंद्र चंद्र जेते सबु देवता स्वर्गर। 10 दिगपाल माने पादर किंकर। पालन करन्ति तांक आदेश गुड़िक। स्वर्ग मर्त्य पाताळर तिनि पुरलोक। देखन्ति नारद एहा करन्ति विचार। दक्ष प्रजापति घोषे 14 पुर। मुहि जे नारद नाम 14 भुवन। नहिला प्रचार जस हीन मोर गुण। पशिला हिंसा क्रोध जे लोभे जर जर। मुहि जे नारद नाम दक्ष बाछार। विचाररु थांती मुनि ब्रह्मांक नंदन। चाहु चाहु बीती गला केते काल जान। बही गला दिन पुणी सत्य गला सरी। 17 लक्ष बरस गलाटी बाहारी। दैबे आसिला जान बैशाख मास। शुक्ल पक्ष दशमीति बृहस्पति वास। अश्लेषा नक्षत्र पुणी कर्कट चंद्रर। 12 बिष्ट वरण जे दंडर विचार। गमन करन्ति दक्ष किछि न विचारी। जशवंती पुरे दक्ष तिथिटी परी। देखिले पुरटी झिली मिली परी दिशे। मुग्ध भरे दक्ष पति मन को आश्वासे। सहस्रेक दूर पुणी भवन निर्माण। आदि ब्रह्मा बीजे पुणी हेले सेही दिन। दक्ष जे चालन्ति धीरे सिंह द्वार पारी। सिंह द्वार देखी दक्ष विस्मित आहुरी। द्वार ठारे महाबल सिंहर आसन। ताहाकु देखन्ते पुणी विश्रमिबाकु मन। क्रमे क्रमे गमन जे कले आग भर। भवनर सिंह द्वारे होइले हाजर। दृष्टिर गोचर हेला सिंहासन देखी। देखिले भुवन सर्व होई ऊर्ध्वमुखी। वेदपतिक आसन रत्न सिंहासन। बेढ़ीण बसी अछन्ति जेते ऋषि धन। पुराण पठन ठारू पठन अनेक। स्मृति श्रुति वेद आदि विचारे विवेक। विधाता दर्शन पाई दक्ष प्रजापति। करिले प्रणाम तांको होई कृति कृति। दक्षे देखी प्राण खोला नंदे विधाता। कोळे नेई सादर रे आनंदित पिता।
ହୃଦରେ ଲଗାଇ ପୁଣି ଗଣ୍ଡରେ ଚୁମ୍ବନ। ପ୍ରଶଂସିଲେ ବହୁ ଭାବେ ଧାତା ପିତା ମନ। ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ମୋର ପୁତ୍ର ତୋର ସମତୁଲେ, କିଏ ଅଛି ସମତୁଲ ତୋର ପରି ଭଲେ। ମକୁଳର ଚନ୍ଦ୍ର ତୁହି ଶୋଭାର ବିପରି, 14 ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ମଧ୍ୟେ ଦୁଃଖର ବୈରୀ। 14 ଭୁବନ ଜୀବ ତୋର ମନୁ ଜନ୍ମ, ଜନ୍ମ କରି ଅରଜିଲୁ ମହତର କର୍ମ। ପଣ୍ଡିତରେ ଗଣା ତୁହି ବିବେକୀରେ ଗଣା, ବିବେକୀ ଗୁଣ ନିଧି ଯେ ସର୍ବଗୁଣ ପୂର୍ଣ୍ଣା। ଧର୍ମରେ ଜିଣିଛ ପରା ଧର୍ମ ଗୁଣ ସାଇଁ, ଅଶେଷ କୀର୍ତ୍ତି ଲଭିଲୁ ତୋର ଧର୍ମ ପାଇଁ। କୀର୍ତ୍ତିରେ ଅକୀର୍ତ୍ତି ନାହିଁ କୀର୍ତ୍ତିମୟ ମନ, ବ୍ରହ୍ମ ପୁରୁଷ ନାମରେ ହୋଇଲୁ ଜନମ। ଧାତାରେ ବିଧାତା ତୁହି ପାଳିଲୁ ଜଗତ, ଜଗତର ନାଥ ତୁହି ନାଥେ ପରିଚିତ। ଗୋଟି ଗୋଟି କରି ତୁହି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ 14, କରିଲୁ ତାହାକୁ ପୁଣି 9 ଗୋଟି ଭାଗ। କିଏ ଯେ ପାଇଛି ଶକ୍ତି ଶକ୍ତି ଜିତିବାରେ, ପଟାନ୍ତର ନାହିଁ ଶକ୍ତି ତୋତେ ହାରିବାରେ। ତୋର ଗୁଣ ଗାରି ମାଝେ ଜଣା ସବୁ ମୋତେ, ନିଜେ ଗୁଣି ଜନ ବୋଲି ଜଣା ନାହିଁ ତୋତେ। ମହତ କି ଜାଣିପାରେ ନିଜର ମହତ, ଜଗତ କି କହିପାରେ ତାହାର ଆୟତ। ଯେଣେ ଚାହେଁ ସେହି ଏକା ଅନ୍ୟ କିଛି ନାହିଁ, ବ୍ୟାପିଛି ସଚରାଚର ଜନପଥ ଭୂଇଁ। ଦେଖିବ ଯିଏ ପରା ସେ କଳିବ ଆୟତ, ସତରେ କେତେ ଅସାର ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ମହତ। ଏତେ କରି ପ୍ରଶଂସିଲେ ବିଧାତା ପୁରୁଷ, ପୁରୁଷ ବୋଲି ନାରଦ ହେଲେ କ୍ରୋଧଗତ। କର ଯୋଡ଼ି ଅଭିଯୋଗ କଲେ ଯେ ନାରଦ, ଏହି କଥାରେ ଯେ ପିତା ରହିଗଲା ଖେଦ। ପିତା ଯେ ଶୁଣନ୍ତି ପୁଣି ନାରଦ ବଚନ, କରୁଛନ୍ତି ଅଭିଯୋଗ ମୁନି ପୁଣ ପୁଣ। ଦକ୍ଷଙ୍କ ପ୍ରଶଂସା ସିନା କଲ ଭୁରି ଭୁରି, ତୁଟି ରହିଗଲେ ପରା ସୃଷ୍ଟିରେ ତାଙ୍କରି। ସେ କୀର୍ତ୍ତିକୁ ଅପକୀର୍ତ୍ତି କହିବେ ଜଗତ, ଏହା କି ହେଲା ତାଙ୍କର ସୃଷ୍ଟିର ମହତ। ସୃଷ୍ଟି କଲେ ଯେଉଁ ଗୁଣେ ସାରା ଜଗତ, ନାରାୟଣ ମହାବିଷ୍ଣୁ ନିଜେ ଜଗନ୍ନାଥ। ସେ ସୃଷ୍ଟିକୁ 9 ଖଣ୍ଡ କଲେ ହୁ ଜାଣ, ଅପମାନ ପାଇ ନାହିଁ ନିଜେ ନାରାୟଣ। ଗୋଟାକୁ 9 ଖଣ୍ଡ ସେ କଲେ ଭାଗ କରି, ଏଥିରେ କି ଅପମାନ ପାଇ ନାହିଁ ହରି। କୀର୍ତ୍ତିରେ ଅକୀର୍ତ୍ତି ପରା ସୃଷ୍ଟିକୁ ଭାଙ୍ଗିଲେ, ଏହାକୁ କରନ୍ତି ପରା ଧର୍ମ କ୍ଷୟ ତୁଲେ। ପର କୀର୍ତ୍ତି ହୁଏ ଭଲେ ଧର୍ମ କୀର୍ତ୍ତି ତେଜି, ଆଜି କି କୀର୍ତ୍ତିଟି କଲେ ଏତେ ସୃଷ୍ଟି ସାଜି। ବିନା ଦୋଷେ ଭଗ୍ନ ହେଲା ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ 14, ଗୋଟିକୁ 9ଟି କଲେ ଦିଅନ୍ତୁ ଜବାବ। ତୁମ୍ଭେ କି ଅଜଣା ପିତା ଜାଣିବାର ପାଇଁ, ମୋର ଅଭିଯୋଗ କେତେ ଅସତ୍ୟ ଅଟଇ। କର୍ମକ୍ଷଣ ଗୁଣରୁ ସେ ଧର୍ମ କ୍ଷୟ କଲେ, ଶ୍ରୀହରିଙ୍କ ସମତୁଲ ଦକ୍ଷ କିବା ତୁଲେ। ବିଷ୍ଣୁଙ୍କ କର୍ତ୍ତି ସବୁକୁ ତୁମ୍ଭେ ପରା ଜାଣ, ଅପବାଦ ଅପଘାତ ଏହୁ ଯେ କାରଣ। ନାରଦ ଏମନ୍ତ ଯୋଗେ ଅଭିଯୋଗ କଲେ, ଅଭିଯୋଗରେ ସ୍ତବଧ ଦକ୍ଷ ଯେ ହୋଇଲେ।
उचित वचन मान नारद कहिले। विधिशास्त्र कथा मान जुक्ति नोइले। जुक्ति अजुक्ति जाहाकु शास्त्रर विचार। शास्त्र रे कहिछि परा काहीं निज पर। धर्मर विचार परा शास्त्रर विचार। विचार को छाड़ी केही रहिछि संसार। गुणी रे सुज्ञानी सेहु प्रजापति मन। नारदंक खळ कथा शुणिण बहन। कर जोड़ी दक्षादि ब्रह्मा को विनाय। कहती कुहतु जात एहार उपाय। धर्म को आग्रह मोर धर्म रे मो मन। धर्मर बल रे पाळे जगत जीवन। सेही धर्म बळे मुहि अरजी करजी। नारदंक मुखु मुहि शुणी अपकीर्ति। विचारन्तु पितामह हृदय निकर। कि कारण लागी बजे पाप कि प्रकार। आदि ब्रह्मा बोलुछन्ति प्रजापति जान। जहाँ पचारुछ शुण तार कारण। पुण्य बळे दिशे नाही पापर कारण। पापर कारण कुजे पुण्य कारेण। जेणु तुहि सृष्टिनाथ पुरुष उत्तम। दोष लागे नाही परा धर्म मति मन। पाप ग्रास करी नाही अथय कि चोर। अथय मन को थरे कुहन्तु बुझाई। आदि होई अछि पाप कर पुण्य धर्म। धर्म लागी अनुष्ठान कर यज्ञ कर्म। जदि थिबे अजरात पाप हेब दूर। ऋषि मानसरे एथु आमंत्रण कर। वैश्वाने पूजिले बाबू पाप हेब क्षय। अग्निदेव करिबे जे तोर सर्वजय। ब्राह्मण कुलकु अग्नि श्रेष्ठ जे अटई। अग्नि पूजिले पुणी देव तुष्टि होई। देवता अटन्ति पुणी सेहु वैश्वानर। देवता अटन्ति क्षत्रि वैश्य शूद्रंकर। यज्ञ रे आहुति घृत पुण्यर कारण। घृत आहुति रे नाश सर्व पाप मान। वैश्वानर पूजा करी कर तांकु तोष। प्रकाशित हेब धर्म कटी पाप दोष। बुझिगले दक्ष देव करिब से यज्ञ। धर्म कर्म लागी मोहि देवी हबीर्भाग। डकाइबी संसारर सर्व ब्रह्मजन। कराइबी अन्न देई तुष्ट तांक मन। अनुरोध मोर पिता आचार्य पणरे। निमंत्रण रक्षा करी आसीब यज्ञ रे। आपण गमन कले धन्य हेबी मोहि। पाप तेजी पुण्य बल अर्जिबी बढ़ाई। एमंत वचन मान ब्रह्मा जे शुणिले। संतुष्ट होइन पुणी कहन्ति जे भले। आउ विलम्ब न कर आश्रम को जाई। समस्त संभार मान आगतु भियाई। आगतु भियाई सर्व स्मरिब आम्भଙ୍କୁ। स्मरण जानन्ते आम्भे आसिबु यज्ञକୁ। ऋषि जन माने संगे निश्चय आसिबे। यज्ञ रे रहीन सर्वे आशीष करिबे। विलम्ब न करी तुम्भे कर आयोजन। संचामान आयोजन करी यज्ञ स्थान। यज्ञ रे समस्त द्रव्य जोगाड़ करिण। यज्ञ कर्म विलम्बटी नुहे आउ जान। एमंत वचन कही ब्रह्मा जेणु गले। पाद तले मथा नमी प्रणाम जे कले। एमंत काल रे दक्ष हरषित होई।
शुभ कर्म आरंभिबे आश्रमे चलई। आश्रमे प्रवेश हेले दक्ष प्रजापति। भक्ति भरे जप कले लक्ष्मी देवी पति। जय जय नारायण गतिर गति। जय जय जगन्नाथ रुक्मणी कपति। जय जय निराकार निरंजन पूर्ण। जय जय धाता नाथ लक्ष्मी पराण। सर्वजज्ञाधिपति हे परम कारण। सर्व पाप हर नाथ राधिका रमण। जय हे अनाथ नाथ वैकुंठर पति। तुम्भ पाद पद्मे मु जनाए विनती। विपिन गोस्वामी मुहि दरिद्र ब्राह्मण। यज्ञ स्थले थाई घेन जे मो प्रणाम। परम सुधामय लक्ष्मी पुराण। पढ़ी सुखी हुआ सर्व करे निवेदन। श्री लक्ष्मी नारायण स्तुति। जय लक्ष्मी नारायण जुगल मूर्ति। जय लक्ष्मी नारायण अगतिर गति। जय लक्ष्मी नारायण गरुड़ आसन। जय लक्ष्मी नारायण वैकुंठ भुवन। तुम्भे बेनी जगतर अट्ट माता पिता। जगत कल्याणे तुम्भ वात्सल्य ममता। कीटु ब्रह्म जाए जेते प्राणियात जात। तुम्भरी करुणा पुरी रहिछि सतत। तुम्भ इच्छा बिना वृक्षे पत्र न कळे। तुम्भ इच्छा बिना काहीं पवन न चले। तुम्भरी इच्छा रे सदा रहे निर्झरिणी। तुम्भरी इच्छा रे शस्य दियई धरणी। तुम्भरी आज्ञा रे रवि प्रकाशे किरण। तुम्भरी आज्ञा रे हुए सदा राति दिन। तुम्भरी करुणा बळे 14 भुवन। आनंदे गढ़िले प्रभु सावित्री रमण। तुम्भरी कल्याण लभी प्रभु पंचानन। सृष्टि संहार दायित्य करन्ति वहन। अनंत कोटि ब्रह्मांड माळ माळ होई। तुम्भ लोम कूपे सदा शोभा पाउथाई। नमस्ते नमस्ते आहे क्षीर सिंधु मुद्रा। अनंत अंकरे सदा तुम्भ जोग निद्रा। पाद मंचाळन्ति सदा लक्ष्मी ठाकुराणी। जे जुग्म चरणे मोहि करई दहिनी। लक्ष्मी नारायण नाम थिब जार तुंडे। कौणसी समये ताकू जमजे न दंडे। लक्ष्मी नारायण नाम हेउ गळा माळी। श्री छामुरे दास करुअछि अळी। श्री छामुरे दास करुअछि अळी। नमस्तेस्तु महामाय श्रीपीठेश्वर पूजिते। शंख चक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी। सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी।
सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते आद्यान्तरहिते देवी आद्याशक्ति माहेश्वरी जोगजे जोगसम्भूते महालक्ष्मी नमस्तुते स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते पद्मासनस्थिते देवी परं ब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते महामाये महालक्ष्मी नमस्तुते महालक्ष्मी स्तवं जः पठते भक्तिमान् नरः सर्वं पापमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा एककालं पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं च पठे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं च पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवे नित्यं प्रसन्नवरदा शुभा